मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। अरे किन्नू। हाँ माँ। बेटा, तेरे याद सै के सिरचंद की पोती का ब्याह सै? अर देखे बेटा, गरीब परिवार सै, न्यू कहा करें, साहूकारां का तो सब बढ़िया, सबके में धर के आवें। गरीब बाळक का जोटा मारण तो अच्छा हो सै। अरे हेमलता, तू भी बेबे दो तीन सूट काढ दे, अर दो तीन एक मेरे उसमें तै काढ दे, संदूक में तै। पाँच सात सूट धर देंगे, अर 5100 रुपये घाल ल्याइए भाई। जा तो, ल्या दे भीतर तै। पैसे भी काढ ल्या और सूट भी ल्या। ल्या दूंगी। दादी। अरे। ओहो, आ गया बेटा। शेर के बोल के साथ भगवान परमात्मा बने रहो बेटा। वो जिउंदी रहे। अरे ससुराल में अच्छा जी लागे सै भाई। ए बेबे, मैं तो हार गई, मेरे तो पौंदा भी आज रात में। मैं तो जमा है ना, एकली है ना, ताणी होगी। जी क्यों ना लागे? ना जाया करे। मेरी सासू नै अच्छा तो घी गेरा पूरा में, हैं? अर इसी बढ़िया सब्जी बणाई, अर रायते में ना अंगूर, सेब, कई ढाळ फ्रूट रायता बणा राख्या दादी। तेरे खातर बणाई है, दादी खातर भी साए। अरे, या तो म्हारा सारी जिंदगी रहगी। दो चार दिन तू भी सासरा रह आंता, कम तै कम मन की तो लिकड़ ज्या है। अच्छा फ्रूट का रायता खाया है, अच्छा कदे हलवा अर कदे बूरा खाया है। दो चार दिन मार्या जोटा, इब चला जा, है ना बेटी? और माँ, मेरी माँ तो कहवै थी, अक बेटा आया हुआ आज तो रुके जा, आज की रात ना डटे ये। पर टाइम कड़ै था इतना, our new थोड़ी अच्छा लाग्या करे ससुराड़ में, है कि नहीं बाबू? हाँ भाई, उन्हें दही बड़े भी बनाए थे के? हो हो, गेर दी लाळ। ओ बाबू, दही बड़े ना बनाए मैंने, वो सौदा इतना था, मेज भर रखी थी, मेरे पे तो खाया भी ना गया सारा। ले बेटी, भीतर ले चल। मैं न्यू कहूँ सूं बेटा, हाँ। तू तेरी सासू नै गैल ले लिया और दो चार दिन का खाण पीण का इस खातर भी बणा दे। देख, डांगरा ही ढाळ लाग गे रहा है। मूंग का हलवा तो इतना स्वाद था। ओहो। अरी माँ, इसकी सासू दो चार दिन आड़ै आंती हो, तो मैं म्हारे घर हो आऊँ है। बेबे, तै चाहे घरां जाया अर चाहे ना जाया, मन्नै तो बुलाणी पड़ेगी। वा इतना बढ़िया खाण पीण का सौदा बणावै सै तो। और के? उनके सिरसिंह के घाल आए थे कि कन्यादान? भेजूं सूं भाई। हाँ बाबू, वो कन्यादान घाल आंता। अरे सूटां की कहूँ तेरी माँ, चाल्या के? तो सूट तो माँ भी धर्या होगी, तू सूट ले जांता अच्छा लागेगा। एक कन्यादान भी घाल्या होगा, रिश्तेदार आ रहे सब मेरे आओगा किसे तै। तो माँ कन्यादान यो घाल्या होगा, सूट जाके तू पकड़ाया ये। जोहड़ पै घर सै, 2 किलोमीटर रोड क्यों मारे, माँ नू बता ये तो दे। तू इस पे के भैंस बिवावेगी, मर्द माणस अच्छा लागे हांडदा फिरदा। सुणै है के, तू दो कप चाय बणा ले ना, ले पी लेंगे इतने। ले आऊं जी। अरे भाई, म्हारे को कारड़ा कूड़ा कड़े बेचां, बोले कारड़े बेच ले, कारड़े। आगै चले जा। हाँ। आज के बाद मंजू, तू मेरी अर मैं तेरा, अपणे बीच में कोई कोनी आवै इब। पर हरीश, आपां नै ब्याह तो कर लिया, घर के मान जावेंगे अपणे? अरे बावली, बाबा भोला का आशीर्वाद है अपणे ऊपर, सारे काम सही होंगे। अर घरां तो कोन चाल सकदे आपां। तो फिर कड़े रहांगे? क्योंकि मेरा भाई है ना, इतना ठाडा कट्टर है, घरां बड़न कोन देगा। अर मेरी माँ भी इसी है। माँ बाप कोई तो समझेगा नहीं। अर ब्याह पाछे तो आदमी के सौ इरादे बदल जावे हैं। मेरे घरां कोई कोनी समझणिया, बाकी समय के अनुसार समझा देंगे। मेरी मौसी है एक, उसके चालांगे। मौसी माँ नै अपणा आप समझा देगी। आस्ते आस्ते आणा जाणा होगा, समझ इस बात नै। भाज के ब्याह करणा कोई छोटी बात कोन्या। ये तू बालिग है, या तो अपणी चालेगी, नाबालिग होंदी तो मन्नै ही मुश्किल हो जा रे। ना ना, किसी बात करे है, तेरे पे ना आँच भी आण दूँ। बस, न्यूए साथ दी जाइए तू, बाकी काम मेरा है। माँ। हाँ भाई। और इसके कर कमाना? के कर दिया ऐसा? याड़े तो छोरी लेके भाज्या था, भाज्या था ने? हाँ, भाज्या। याड़े नाक कटवाई, बेइज्जती करवाई दाऊं, गाम में बड़न का नी, अर ना बड़न दूं। री बूढ़े तभी उन्हें छोड़ के न दूसरी लेके न भाज गया। हाँ? फिर के हो गया? दी? माँ, छोरा कदे भी एकला क्यों जा जागा? उसकी साजिश बिना कोई नहीं भाज सकता। छोरी की राजी हो जिब छोरा लेके जा उसने। तेरी आंख्यां पै पट्टी बंध रही है माँ, तन्ने तो अपना छोरा प्यारा लागेगा। नू नहीं एक बार दूसरे की इज्जत और बेइज्जती क्यों होवे है? अर के बावळे आली बात करण लाग रही है माँ? मन्ने ना कोई लेके जांदा नू? मैं भी तो ब्याही थी आई सूं, मेरा भी तो छोरा है एक। के बात करण लाग रही है? वा ब्याही थी आई थी बदमाश रांड, जो वा लेके भाजी थी मेरे हरीश ने, मेरा हरीश ना लेके गया था उसने। कुआरी ना थी वा, अक मेरे बेटे की बहकाई में आगी, दो दो बालकां की माँ थी गंदी। माँ, इतनी मेर ना लेवे, ठीक सै? तन्ने तो घर का नाश करवा राख्या सै। क्यों? ले, उन्हें छाती कै लगाई राख्या करे, कदे उसी गलती ने गलती भी मान लिया कर। जाम राख्या है, पर्ची में कोनी लिकड़ रहा, मेर तो ल्यूंगी। फिर वो नुए छोरियां ने ले लेके भाजेगा, जाम राख्या है तो। छोरी ए भाज जा हैं लेके न, मेरा छोरा कुछ नहीं कहंदा। तेरा छोरा जा रहा है घर तै। इसका कोई ना समझ, जै मेरा बाबू जिंदा होंदा, यू कदम ठाण दूं उन्ने? लट्ठा दे ही तोड़ दूं वो, ना उसकी हिम्मत हो, तन्ने तो सर पर चढ़ा दिया वो। जै तेरा बाबू होंदा, थाम भी इतने ना बोलो है, ये तो टेम की इसी तिसी हो रही है। बोलण में क्या हम गलत बोलां हां माँ? जब गलत करके जा रहा तो बोलना तो पड़ेगा। इब गांव में थू थू होवेगी फेर। अरे, एक बार तो करवाए दी थी। बेटा आळा की इतनी कोनी होया करदी जितनी बेटी आळा की हो है। हाँ, शर्म तो उन्हें आनी चाहिए। हाँ, तू तो ये सोचिए, बेइज्जती इतनी हमारी है, ठीक है, रिश्तेदारियां में भी। डूब के मर जाऊं मैं, नू चाहवे तू, आ गोली खा ल्यूं। माँ, तू डूब के कोन मरे, डूब के तो हमने मरना पड़ेगा। तेरे तो शर्म सा ए कोनी, ना उतरे छोरा के। सारे शर्म के झंडे थारे लटके ही हैं। म्हारे कोन लटकदे माँ, ठीक सै। कदे वो नू सोचदा हो, अक वा गांव वाली छोड़ दी और नई गेल्या ब्याह कर लिया, अर आड़ै आवैगा, बड़न नहीं दूंगा। क्यों? हिस्सा नहीं उसका आड़ै? हिस्सा है तो हिस्सा की जगह, ठीक है। हिस्सा तो हिस्सा की जगह रह लेगा, उसका जी करेगा ना। हाँ, देख लिए, आड़े नहीं बड़ जाएगा भी तो। तेरे ठीक है। कुछ कोनी बनता। हाँ। कमा के खुआ लेगा, अगला लेके गया तो अपनी जिम्मेवारी पे ले गया होगा, तेरी जिम्मेवारी पे ना लेके गया। सिर पर चढ़ जाए खामखा इस जूतियां। न्यूए नहीं देखदे, अकेला गया थारी माड़ी कुछ होंदे के साथ मेरे सिर पर चढ़ जा राशन पानी लेकर। हाँ, ठीक सै, आड़ै आ जाएगा ना, आड़ै कोई दिक्कत ना है। ठीक सै बे। कौन आ जाएगा? ओ हरीश आवे आड़ै। हरीश आवे? उन्ने ब्याह कर लिया ना। ब्याह कर लिया? हाँ, वो लव मैरिज। तो फिर आड़े के करे, सड़ांग, नू बता दे ना। गाम में के कर रखा उसने काला मुंह आपका, हैं? अरे गाम की गाम में छोरी भजाया करे। ई फेर नू दो बार फेर ब्याह कर लिया। मुश्किल तो पंडा छुटवा था पहलड़ी का। डट जाएगा, थोड़ी राख ले जोच ने बंद, हैं? आ जाएगा, तेरे पापा पद रहे हैं। ये बड़े गाम में जाण जोगा तो सै कोन्या, बहू नै आड़ै लिया होगा। किमी जरूरत कोन्या, नाइट जागरण चाहे बेशक, धर्मशाला कोन्या। धर्म। हाँ। फालतू बात ना करया कर, सहज बोल्या कर, एक तो बोल काटड़े की तरह टढ़ाई जा है। Day, day, day. तो फिर ये ढाल के आदमी एक जगह ना होया करे, कोई पड़ोस में कोई कांड कर दिया तो फिर? हम बहू ल्यावे है, ये भी कांड करेगा। बावली बात करण। ये ढाल के आदमी कोई पांच सिरा ना। मेरी बेबे का छोरा है, अर आड़ै आवे है। और किमे ना कहनी उस ताईं। हलीमी तो मानता। और फिर किमे कांड कर दिया ना, फिर मेरे तो बुरा ना जाण जी, तो फिर बता दी तेरे ते। मुट्ठी में राख तू। मुट्ठी में राख है। आंगली ना दिखाया कर, मैंने हजार बार कह ली, मन्ने आंगली ते नफरत है। किमे कांड ना करे। दो बारणे होने, एक बारणे में आग बळदी हो ना, मन्ने को उसमें कोन जाना। अब मेरी सासू की है ना, उसमें पहले जाएगी। हैं, अच्छा, किमी हो रहा उसमें। तो फिर एक बार ट्राई तो करना चाहिए। ट्राई कर ले। बता, तेरा जोर पड़ा है, तेरे पाँव पाधर रहेगा। मेरा घर कोन आड़ा है, दूसरा घर सही हो। मेरा के घर कोन्या, और वो मेरी बेबे का छोरा है, तो हक तो उसका भी बना है। के जुल्म होगे, मौसी का आए जाया करें, नाना का, मौसी का। बेबे का छोरा इसा प्यारा लग गया, मेरी बुआ का छोरा रोला ही करया होगा, हैं? उसने बुलाऊं था आड़े, के बोली ना, क्या किसका गोली मार देगा, घर में नहीं बड़ना चाहिए। फिर? क्यों? तेरी बुआ के छोरे ने माणस मार रख्या था, इसने माणस कोन्या मार रख्या, जात नाटू थी उसने। बुला ले उसने। के हो? क्या हो गया? के कर दिया इसने? अरे इसने बुलाओ सा भाई, बता। तूने कर दिया सो कर दिया, आड़ै बुलाने की नया तवार कर दिया। ए छोरा, अपने काबू में रह। तो मैं न्यू कहूँ, जबान ना लड़ावे। तो माँ, ना। मेडल ना ले। हैं। मेरा का फालतू नहीं भाई। तो आड़े फिर अपने काम तक काम रखो। काला मुंह तो मैं न्यू कहूँ। भाई, इसे का घर सा, बुला लेन दे, बुला ले। ना, गलत बात। काला मुंह कर। मैं हाँ, तो ठीक सै। फिर? तू छोरे के मुंह में गू। फिर छोरा क्यों मारा सा, बता दे ना। क्या है? क्यों मारा सा? अच्छी मारूंगी। पर यो छोरा भुंडा लागे से, वो तेरे प्यारा लागे से। लागे है। आवैगा। आगे से आवैगा। बुला ले फिर, प्या दिया पाणी। अरे सासू ने बुला ले। आवैगा। जूते कोनी ढूंढ मैं, ठीक सै? आवैगा। हाँ। कती आवैगा। अरे पक्का आवैगा इब तो। बुला ले फिर। ऊपर गेर दी सुसरा ना हो तो। ठीक सै, और पानी दे दे नीचे, ऊपर लेगा। के रोळा सा हो रहा? देख लिए, तेरे सर ने फोड़ेगा यो। सुना के? हाँ। माँ का तो ऊंची ऊंची बोल रही है। ऊंची ऊंची बोल रही है, काम कर रही है इसे। किमें होया भी होगा। इका पहले मुंह माथा फूक्या था, मखा यो छोरा ना है इसा, तू राण दे, ई फेर आड़े बुलाओ है। कौन सा छोरा इसा ना है, किसने बुलावे है? मेरी मौसी का छोरा हरीश है। हाँ। नाम तो सुना होगा कदे मेरे मुंह तै? हाँ, माँ के मुंह तै सुना होगा। मौसी के गई थी जब बताओ थी, दो छोरे हैं, बड़ा हाँ। वो। इब हटके तो लव मैरिज कर रहा है, अर आड़े लेके आण लाग रहा है। एक वो तो मुसा पेंडा छुटवाया था। मुसा पेंडा मतलब? अपने गाम की छोरी ने लेके भाज गया था। हैं? सारे दिन उड़े कोर्ट थाने चक्कर काटे गए, माणसां ने लेके जाते गाड़ी भर भर का, हाथ जोड़े, पाँव पकड़े, मुसा पेंडा छुटवा ले। इब हटके फिर लव मैरिज कर रहा है। फिर आड़े क्यों आवे वो? यो माँ बोलान लाग रही है। तो माँ की तो गलत बात है ये, और मौसी ने भी अपना बालक समझाना चाहिए। अब भाई तू गलती करन लाग रहा है। हम मौसी समझाओ तो काम ना चाल जाए उसका, जे शुरू तै दो तड़ाक धरती आवा है ना, आज ये दिन ना देखने पड़े हैं, हैं? जब तक सिर पर बैठा लिया, ये भी वो खेल लगेगा। सही कहने लाग रहे हो। बात हुई या, के सही कहने लाग रहा हूँ, बस मैं साची बताऊँ ना, भाई यो इतना रहा, मैं लिकड़ के जाऊंगा किते। बोली बात नहीं करया करते, इनको मैं लिकड़ के न जाऊंगा, हैं? मेरे खातर तो वो भी नए हैं वे, ना तो मैं इतना उस हरीश ने जानती, अर आण आली ने तो आपां जानते ही कोन्या, कौन कित की है, के घर परिवार सै, किस हालत में वो आण लाग रही है। अड़े रहो, के बेरा बात बढ़दी ही और घणी बढ़ जावे। अरे न्यू की जा जा है छोड़ गए, मैं तो छो में कहूँ था, न्यू ज्ञान करिए, ये जो हरीश है ना, एक नंबर का जार आदमी है, इस तै बच के रहिए, अरे बच के के दूर रहिए, ये सहमी मत आइए साले के, किमे चीज की जरूरत पड़ेगी ना तो माँ ही दे देगी। ठीक है जी, जुकर कहोगे न्यू ही कर लूंगी। अरे इब इतने छो में ना हो, बैठ जाओ, ले नींबू पानी के ले। बैठ जा, मेरा न्यू समझ में आ रही। अरे यो म्हारा घर है, हम सुथरे तरीके तै अपने घर ने बसा रहे हैं, हैं? अरे एक चीज की व्यवस्था हमने अपने खातर कर रखी है, कोई होटल थोड़ी ना है, अक ले राड़ा का। कोई बात कोनी, के वो परमानेंट शिफ्ट होण ना आवे है, न्यू आंदे होंगे, अगर थोड़ी वार में यो मामला रफा दफा हो जा, मतलब थोड़े दिनां में, इतने वे आड़े रह लेंगे। अरे इनका ना बेरा, मन माने 6 महीने काट देंगे, भुगतने मुश्किल हो जाएंगे और लोग गाल देंगे। या बात भी है। हैं? पर कोई ना, हो जाएगा समाधान, आप बैठो, मैं पानी ले आऊं। ले आ। तो बैठ बैठ ना बाज जाए। के बे माथा खराब हो ना माणस का, जब बैठे बैठ बाजा करे, जब माणस का चारा ना चाले, को सुणनिया ना हो। मौसी। कौन सा सर है? दादी राम राम। और इसा राम राम। बेशरम, तन्ने थोड़ी बहुत शर्म लिहाज सै के ना तेरे? आज बुआ ले दादी, क्यों सारी हंता थी? ओहो। राम राम मौसी। राम राम बेटा। न्यू तो देख्या कर, बड़ घर में आए, और? भीतर बड़ लेण दे। बूढ़ सुहागण तेरे भाई भतीजे जिन तेरे जोड़ी बना के खड़ी हो एक बार। चल भीतर चल, चल बेटा। हाँ, भीतर बैठ दे ना, सोफा पर बैठा दे। अरे चाल, तेरी दादी की तो मजाक करण की आदत सै। न्यू देख्या कर, बालक बहू गेल्या सै, किम्मे हो कहण लग जाए, थोड़ा राख्या कर। के मैं राख्या कर कोन्या, मैं तन्ने ठीक कहूँ सूं, क्यों खामखा ही अपना बालक तेरे उनके लाड कर ले। अरे बार खामखा नी होया करता, इब ठाडू बोल के ना सुनाओ मन्या, आज ये ना ये आड़े रहेंगे ये। ठीक सै बेबे। हाँ। राख ले और बुला ले दो चार, धर्मशाला बना रखी घर की। हाँ रे लाट साहब, कित हंडी जा सै, वो टिंगर हरीश आ रह्या सै, एक टिंगरी लेके, कुण सै वा? आ गया के? भाई, मैं पहला तो गाम तै छोरी लेके भाज्या था, और ये भी यो मुश्किल तै सुलझड़ा करवाया था, ये भी छोरी के लिए ब्याह कर लिया। एक छोड़ा सै, एक पकड़ा सै। अच्छा, इसका मतलब या दूसरी सै? या दूसरी सै। और इसका धोरै फोन आ गया, या आपकी बेबे की मेर में टूट पड़ी। बोले, "बेबे, तू आड़े घाल दे 15-20 दिन।" ये मेर करण के काम सै, हैं? घलवाओगी सारे का बेड़िया, हरामजादी, ये तेरे बस की कोन्या के रांड? तो बतेरी काट दे नाड़ तै। माँ बतेरी कही थी, सवेरे पहला गुड़ पड़ी, ज्यादा बोलूं तो कौन सा आदमी मरेगा? और नू सै देख, 15-20 दिन रहेंगी, रह लेंगे, देखी जाएगी, फिर चले जाएंगे ससुरे, के उम्र भर रहेंगी? बेटा, ये लक्षण अच्छे तो सैं कोनी, हैं? भले ऊत गया की चिट्ठी रे बच्चा सत्यानाशी। अरे वो तो ऊत गए सैं, हम तो सां खानदानी। अरे हमारी तो इज्जत सै गाम में। सै तो सही, नू सही, यो इन बातां का आप ही ने बेरा, के गाम ने बेरा सै। नू तो मन्ने भी बतेरी कही थी, डाल का आदमी आया घर में खटा ना होया करे। के के खुटपा कर दे, पड़ोस में कर दे, घर में कर दे। तो इस पै के भरोसा कर ल्योगे भाई, हैं? दो दो इसने ये कांड कर दिए अर यो और आगे कर देगा, जिब के करोगे? भुगत ल्योगे? भाई, न्यू सै माँ, परे नै गेर दें परला कमरा में, और के करां तो। देख भाई, थारी मर्जी सै, माँ की तो इतनी ए चालै सै, मन्नै तो यो ठीक सौदा लागदा कोनी। कह्या करैं ना, गऊ बोल्या न्याणे की अर बहू ठिकाणे की। अरे इसके घरक्यां नै गाड्या क्यों ना यो टेम सिर? अर फेर वा रही बात, अपणे के लाग सै, उनके घर के राखेंगे उसनै। तो गाम में तो यो बड़न जोगा कोन्या है, सारा गाम नै न्यू बेरा, गाम की गाम में छोरी भजा ली थी इसने, हैं? एक आदमी देख के राजी, और इस ढाल का आदमी कोई देख के राजी होया करै के? घटिया कार करया करै इस ढाल का। बेटा, सू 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 करके ना बात आग की तरह फैल्या करै इसी इसी। अर जब किसे नै बेरा पाटैगा ना, तो भाई मेरा तो कति मरण हो जाएगा। मरण तो मेरी भी सै, मैं भी न्यू सोचूं था यार, भजा के ले आया सै छोरी दूसरी, या किसका सै, किसका कोन्या, के बेरा लठ ठा के आड़ै आगे तो, हैं? सारा कुणबा नै मसळ के गेर देंगे। इस लड़ दुआ के बिगड़ैगा? के बिगड़ा था इसका खागड़ का, पर तगाजा करके इसनै काढण की कोशिश करिए। मैं एक बार उसकै जा आऊँ सूं, शांति के। जा आ। लत्ते दिखा रखे सैं उनकै। माँ तो ठीक कह सै, माँ की चालै ना म्हारी चालै ना भाई, बुढ़ापा में के करां, हैं? घर में कलेश माचा घणे कहूँगा तो। माए, इब का तो ज्वार में भी बरकत कोनी हो रही, देखिए। गर्मी के थोड़ी पड़ै बेबे, एक दो बूंद हो लेंगी। चार भरोटे काट के ले आई सूं। जी, बहुत हैगी। हाँ भाई। क्या हो गया? ये स्याणी है। ईब के कर दिया मन्नै स्याणी नै? किस तै मैं गंडे डोरे लागी देण? वो संजय का फोन आया था, याड़ै नहीं तो उड़ै। कड़ै? मौसी कै खंदा दिया। हाँ? फिर तेरै उड़ै की भी सुहाण कोनी होंदी। तन्नै तो कह दिया मैं इस घर में ना बड़न दूं, तो कित्ते तो रहेगा। सुहाण तो जब आ रहा है, राग ये काम कर रहा हो, सुहाण ये काम कर रहा हो, इब उनकै घर नै कलह करवा दी तन्नै। क्यां की कलह करवा दी मन्नै? मेरी बेबे सै उड़ै अर उसनै राजी होकर बुलाया है। एक मेरी मौसी मौसी राजी है, पूरा कुणबा नाराज है, तन्नै लागै है। के लागै है मन्नै? आप संभाल लेंगे वह, तेरे की ढाल डरपोक कोन्या। अर बताण नै तू थोड़ा सै के, सारे गाम में तू लाग रहा बदनामी करण अपणे भाई की। मैं बदनामी करूं हूँ? मन्नै भुंडा लागै है? मैं दिलजीत कै कोनी ले रहा अक उसका गुणगान गांदा हांडूं। अरे माँ, तू एक छोटी बात सोच के देख नै, जिसकी छोरी भजा के ले गया है, जब कल नै उनके घर के पुलिस लेके मेरी मौसी कै पहुंच गए, तो उनकी बेइज्जती कोनी होगी? नाबालिग ना हुआ, बालिग हो रही है। सही कह है, बतेरी छोरी हैं, उन और कह दे तेरे छोरे नै ले लेगा, भाज जाएगा। मैं क्यों कह दूं? थम थोड़े हो रुक्के मारण नै, हैं? बात जितनी दबे ना, उसनै दूणी उखाड़े हैं। सुणा दो। दबण की बात ना है माँ, इतने बड़े बड़े कांड करके भाज जाएगा तो। मैं न्यू कहूँ, दे के 100-200 रुपये चौकीदार नै, गुहा दुआ दे सारे गांव में। आपा जाई, जब पुलिस जाएगी ना उनका बरना आगे, तन्नै भी ठाओगी, हमनै भी, गेल्या उननै, मेरी मौसी नै भी। मैं आप संभाल लूंगी सजन, तेरे पे कोनी आँच आण दूं। तो जाके संभाल ले, तू क्या करै है आड़ै? संभाल राख्या मन्नै तो, घर में बैठा है, कुण सा रोड पे हांडै है अगला? एक बात बताऊं, तन्नै बिगाड़ै है वो, गाम आली छोरी गेल्या मन्नै गलत दिख्या, मन्नै तेरे ती बताई नै, तन्नै दड़ दे छाती कै ला लिया अपणा छोरा। अक ना मेरा हरीश इसा कोन्या है। एक बात नै बार बार ना ठाया करो, बात पे माटी पड़न दे। सुण गी बात? माटी पड़न दे, माटी आड़ै आली ढाका, कूड़ै आली ढाका, कित आली ढाका उसकी। ईब कुण सी वा गोत नात में लागै है? अर छोरी राजी सै, कुछ होगा ना, वा छोरी आप संभाल लेगी, अपणा काम कर ल्यो जाके ना, माथा खराब कर दे। तेरी माँ भी उन्ने की मेर ले है, इसकी रली मिली भगत है। हाँ। चाल, आपे कर लेगी जो करना है। आजा बेटा। सारा करया कांड मेरा ए है, भले आच्छी तो हो जा मेरी के करम, अर न्याऊ हो जा तो बिचौला के कान पकड़ ल्यो, ओ काम कर रहे हो थम तो। मंजू, छोरी कोन्या, आड़े की बहू है। Our new देख, गेट के सामी खड़ी होकर नै, खुले बाल हैं, सिर पे भी चुन्नी कोन्या, चुन्नी नै तो घेर ले कम तै कम सिर पे। तो फिर के बात होगी? मैं तो न्यू रहा करूँ, मेरी तो आदत है। तो आदत नै सुधार ले। इब तू गाम में है, किते शहर शूर में कोनी, अर ऊपर तै ब्याही थ्याही हो रही है, ठीक सै? ससुरा भी घर नै है, हैं? तेरा जेठ भी घर नै है। जमाना बदल लिया, इब इतना ना सोचते लोग। म्हारे घर के रीति रिवाज अर संस्कार कोन्या बदले हैं बेबे, ठीक सै? म्हारे घर है ना तू, तो म्हारे हिसाब किताब में रह। अर चल, न्यू कहूँ थी, घेर में चालां, हाँ, छानी छुन्नी भी बे आवांगे, अर गोबर है दो हिल, एक हिल तू गेर दिए, एक हिल नै मैं ठा लूंगी। के? गोबर? अर मैं? बेबे, मन्नै ना करया यो काम कुम कदे भी, काम की उम्मीद ना राखियो मेरे तै। आए, और म्हारा सर फोड़ेगी के? राजे महाराजा की बेटी सै, हैं? तन्नै नू भी बेरा सै अक तू के करके आ रही सै? अर बात सुण, ये खा खा की प्लेट तू धर दे है ना बेड्डां पे जूठी, या मेरी बहू ठा के ल्यावै सै, तेरी नौकर लाग रही सै या? तो फिर या मांजै तो है, मेरे मांज देगी तो के हाथ घिस जेंगे इसके? क्यों? तू छोटी सै, तन्नै सारे घर का काम करणा चाहिए। अरे फोकट के रोट कोन्या, आगी समझ में? सवेरे उठ के काम का लाग्या करे। इब भी नाटे दादी, मैंने खुद ही खेतवाड़ में चलना है, गोबर पानी का कट्ठे मिलकर करांगे ना तो तगाजत हो जाएगा। ओए जागा, अरे मन्ने तो कोनी करया कदे भी दादी, तमने समझना चाहिए, आप तो बड़े हो इस घर के। ईब कर ले, अर आड़े करना पड़ेगा, आगी समझ में? के या बांगे टेढ़े होठां ने करे से, पकड़ के चुटला तड़के मारूंगी ना 4 बजे बगा के आंगन में, भाज भाज काम करेगी। लाग रही सर गदर तार रख्या, कई दिन होगे, लत्ता सिर पर नहीं बन रही, साड़े दादी जणू सात गामां की से। हिसाब ते रह ले, या बहू क्यों करे है? देख ले इसके तौर तरीके, और किस तरह घर संभाल रख्या है। इस तरह तो रहना से तो ठीक से, ना ठट तेरा टंडीरा, लिकड़ बाहर। हाँ, तो फिर चले जावांगे, अर घणे दिन ना रहवां हम थारी छाती पे। एक तो इस ऊंची आवाज में बात ना करे, ना होठां मुक्का इसा मार दूं, गुलगुला से हो जाएंगे, राबड़ी पीण ने भी तरसेगी। आगी समझ में? बोलण की भी तमीज कोन्या तने, बेटी। कोई बात ना दादी, ना जाती तो मैं कर आऊंगी एक। गैल ले जा इसने, के बना मैं ना जाऊं। ना जाओ तो तेरा झोला पैक कर ले। ओहो, मैं तो राड़े छेड़ दिया। बेटी, राड़ कोन्या, मैं बताऊं कि ये गए आए घरां की है ना, इनका शर्म तो होंदी कोन्या। शर्म हो तो माँ बाप पे इज्जत ते ब्याह की गैल उड़े जा। दूसरी बात, इनका शर्म हो तो ये आगले घर ना काम करें। दमड़ दमड़ या नू ए ना सोचदी, बिराना घर में आ रही से, डर के रहा करे बालक बिराना घर में। कोई बात ना दादी, छोड़, वार हो डांगरां ने, मैं पानी प्या आऊं और छानी गेर आऊं। मैं चालूं के, पानी पुनी प्या दूंगी। ना। हे भगवान, किसा कलयुग आ गया, कड़ा छाती पे चढ़ा रख्या से। आड़े खड़ा रहिए, नीचे कां कां हो रही थी, तने सुनी कोनी के? नीचे गाल में तो कोई भी कोई ना। गाल में नहीं, थारे घर में। तेरी भाभी ने समझा नहीं सकदा के? के बेरा के के कहण लागी मेरे ताक ने, जब मेरा काम बस का नहीं है, तो जरूरी हूँ के मैं टोकणी? अच्छा, यह बात थी। और एक बात तेरी दादी, के बेरा के क्यों लाणे दिए हैं, चुटला पकड़ के मारूंगी, चली जाए आड़े ते। अरे, मेरी बात सुन, मैं बताऊं। जब काम धंधा नहीं था धोरे, तो ब्याह करना जरूरी था के? इब देश की नुए सुननी पड़ेगी मने। और अब बिराणा ढूंढ में पड़े हाँ, मान जा, माड़ा मोटा टलवा लिया करे। इसा के सारा तेरे जुम्मा लावां से। ना करया हमने कदे काम है, कितनी बार कहूँ, एक आधा काम ढूंढ सा मनावे, वो तो करे लियो ना। ये बुलाने दे दे बात बात पे। मैं बताऊं? लोग लुगाई आड़ा परी का टुकड़ा तोड़े हैं, जे तेरे धोरे भी थोड़ा मोटा काम होंदा ना। या सारा नाश की जड़ है ना, या दादी है। या खप्पर भरणी है पक्की, चौरा का जानी। इसी बूढ़ी हो ना धरती तख्ता बन देखी। मन्ने नहीं बेरा, मन्ने कोनी रहना आड़े। चल तू आड़े ते। कोई दिक्कत कोना, 5-7 दिन रुक जा तू, मन्ने काम की बात करे। चाल पड़ूंगा मंजू, टेंशन ना मानने, ये वो थोड़ी सेटिंग हो जाने दे काम की। कै दिन हो गए नू कहण लाग रहा है, मन्ने ना बेरा कै दिन में जुड़ेगा तेरा काम। इतने ये मन्ने ताने दे दे मार लेंगे आड़े, मेरे तो कोन रहा जांदा इब और। अरे प्यार में माड़ी मोटी कुर्बानी देनी पड़्या करे, ठीक है? क्यों घबरा रही? खाम खाम घबरा जा तू, छोटी मोटी बात होंदी रह हर बसदे घरां में। छोटी मोटी बात ना है, जे तू भी उनकी बात सुने ना, तेरे काना के कीड़े झड़े रे। के है, राह बंद हो गई बुढ़ी का। राह बंध्या बंधा है, तू चाल आड़े ते, मन्ने कोनी रहना अब, और किते रह लेंगे। एकदम तो कुकर चालूंगा, सोची एक बारी, किते आगे को ठिकाना हो, किते जंगा हो, जिबे तो तन्ने लेके चालूंगा। तो फिर क्या तो कर लेना बात, इब तो हो गया होगा सब कुछ ठीक है। हाँ, घरां जाने का नाम ना ले स्याणी, वो तो इनते भी कसूते बेहूदे आदमी हैं। तो कत्ती दूसरे के बारे में पड़े रहोगे आपां? रवि गैल मेरी बात हुई थी, गुड़गांव में चालांगे, बढ़िया पीसे कमावांगे, माड़ा मोटा उड़े किमे करे तो तू कर लिए, ना तो मैं लाग जाऊँ फैक्ट्री में जाके ना। ठीक से। हाँ। ये 5-7 दिन का टाइम है, उस तो ऊपर मैं एक दिन भी नहीं रहूंगी आड़े। बस 5-7 दिन काट दे तू मेरे कहे ते। रहण दे, सारे झूठे वादे लिकड़े तेरे, के बेरा के बात बनाया करता। झूठे कोन्या, टेम की इसी तिसी हो रही है। ले, तू भी रोज आ जा से भाई, ले। खा ले, खा ले। ले ले, नीचे ना गिर। नंदी बाबा, जा इब तू। जा, फेर आ जा। जा, भाज जा। यो तो करा जागा कि ना जागा? तेरी माँ ने खंदा दूंगी माड़े ते, बता दी है। उसकी जबान घणी लिकड़ रही है और मन्ने बिचरदा बनी आवा है, समझ गया? तो मेरी माँ ने के कह दी, नू बता दे ना, के कह दी? के कहेगी? इस तो बाद के कहेगी? छोरे का क्या तो रफोरी है और क्या तो उस बहू का रफोरी है, हैं? उसके पापा पा धर रहे हैं के? तो मेरी माँ गलत ना कहंदी, ठीक के कह है, हाँ, ठीक से। हाँ। घर में दो जने ठीक हो, कह तू, कह तेरी माँ। अपनी माँ ना कह दे, कायदे में रह लेगी, फायदे में रह जाएगी, समझ गया? ना तो फिर मैं है ना अपने आलिया पै आगी, मैं इतनी भूंडी कह दूंगी, फिर वा रूस रूस के भाजेगी और मैं कति हाथ नहीं जोड़ूंगी। तू किस माटी की बणी, नू तो बता दे। तू उनकी सपोर्ट करे है, हम तने भूंडे लागां हैं के, भूंडे सां के, नू बता दे। मैं किसी की सपोर्ट ना करती। जो बालक मेरा घर आ रहा है, अरे 10-15 दिन में चले जाएंगे, बता के जुलम होए, तेरे घर ने चकला के ले जाएंगे। ना तो बर्तन धोण दे, नू कह सै सुणी थी माँ बतावै थी, नू ही गेर दे सैं खाटा। मेहमान आवे, उन धोरै तम कासण मंजवाओगे? मेहमान आवे। मेहमान एक दिन का होया करे, ठीक, 20-20 दिन का मेहमान होया करे। ले, तू चली जा न, किसकै जागी एक महीने तक? म्हारे घरां चला जा ना। मैं या देख रहा हूँ तेरे घर में। नहीं, मेरे घरां चला जा। वो तने मेहमान की तरियां राखांगे, डांगर कोने खोलां तेरे आगे। अक जा बटेऊ, इतने थोड़ी आना, भैंसां ना ढा ल्या। गंदी भरी सो, हाय रे मेरी बेबे, बेबे का छोरा, नू को बेरा, तेरे बेबे के छोरा के लखण के सैं। तेरे के रे? मेरा का छोरी लेके भाज गया मेरा छोरा, नू बता दे। रिश्तेदारियां के जगणवान लगी ना, तो तेरा समझ में बात नहीं आओगी, डायरी भी छोटी पड़ जाएगी। इतने इतने कमंदर कर रखे हैं उनने, समझ गया? आप भुगतेंगे सुसरे, म्हारे बालकां ने कोन कर रखे। भुगत लेगा, तमने कहने की क्या जरूरत है? म्हारे ढूंढ में आगे जगह। इबकै बुलवा तो तेरी माँ धोरै। ठीक है। कह तो तेरी माँ तेरे के लिए तो लड़ नहीं होना चाहिए कोई। लड़ नहीं होना चाहिए, बता दी आज। आगे पाछे है ना, गाल में तो गाल लगी आके नाटे। के करूं, भीतर तो बड़ता तो कोन्या, हैं? मन ले भीतर जा, ठीक रही जा। तमीज तै बोल। हाँ, तमीज तै बोलने के लाग रही है, तमीज तै बोलने। तू के लाग रहा है फिर? मैं तो किमी सूं, सब किमी सै। जिसी इज्जत करेगा ना, उसे करवा लेगा। लुगाई किसे तै घाट ना है, कदे न्यू सोच रहा ना, किसे तै घाट कोना, ठीक है जी, प्रधानमंत्री बन ली तो घाट होया करेगी। हाँ, बस तो फिर इस बात ने याद रखा कर। हाँ, तू भी याद रख ली, घणे दिन रानी ने कह दिए। हाँ। भाई, आड़े कोने पार पड़े, एक दो दिन और रह जा, घणी काढो दौड़ दे। एक बात बताऊं, जब जिद्दा बिद्दिया पे आ गया ना, तो इसने आड़े रख दूंगी। तो हम लिकड़ जावां फिर, रह ली आड़े। वा तेरी मर्जी है। वा तेरी मन की मर्जी सै। भगवान ने साबत पाक को दी ना, तू अम्बर में थेगली लगा दे, इसी भली लुगाई सै तू। हाँ, ठीक सै, तेरा अपना फांडे पा दे दी परमात्मा ने। इस राम ने कदे जीना हराम कर रखा है। अरे लोग ने भी खिड़की की बता खुली छोड़ दी, नू कही थी बंद करके आइए जब ऊपर तै आवे। बता, का एक दिन तो ही साफ करी। मैं तले सारा देखा, ना माँ दिखी, ना तू दिखी। क्या लो रहा है? अच्छा, या खिड़की खुली रहेगी यार, काल आंधी आई थी, जा तो आया यू काम। क्या हो गया बता? माँ कित गई? माँ, वह ताई आई थी यार, मंदिर में जा रही, सत्संग सा नहीं आज उड़े। अच्छा। तू माँ ना तो छोड़। हैं? मैं नू कहूँ थी, उसका रीना का फोन आया था। के कह थी? कब के थी? वो जो नई बन्नो गई है इब। अरे इसकी बहू? हाँ। हैं? काम का टोला कोन लगांदी, उनका घर में रोला हो रहा सै। और इब तो उसकी दादस ने भी धमकाई है, जै आड़े रहेगी ना तो काम करना पड़ेगा। सही धमकाई है, दो दोया का खर्चा पड़ना वो होगी। घर ने के खर्चा कोने होंदा, उड़ जाके न बैठ गए उनके घरां। ना, जब तो तेरी माँ नू उछले थी, अक मेरा छोरा तो बड्डा स्याणा हो रहा सै, कमा के ना खुआ देगा उस बन्नो ने। ये दूसरे का घर ने क्यों बड़ ध्यान रहे हैं? कितने नी नकम्मे हैं दोनों, वा भी मन्ने तो इसी लाग गए, डिफाल्टर गेल्या भाज के चली गई। और वो एक कोन्या संजय धोरै मैं करूंगा फोन, ये डल गया तो धक्के मार दे, घरां बैठा के क्यों खुआन लाग रही है? धक्के मारो या किम्मे करो, मन्ने नहीं बेरा, इस घर में नहीं बड़ने चाहिए वो। यार तो आण कुण देगा? पहला ये बतेरी बदनामी हो रही सै, एक तो मुश्किल ही पैंडा छुटवाया था, वो दूसरी और ल्याकर ने बिठा दी। कड़ा मुंह दिखावांगे, म्हारे घर के और छो मारे हैं, भला इसे खानदान में गाड़ी है तू। छो में दा पाऊंगे, एक कांड दो डक्या जा, दो दो तीन तीन कांड कित्ते डकेंगे? सारा दिन इसके रटमाला ने लगाया रखा कर, काम धंधा देख ले अपना, पड़े रहने दे उन्हें। मैं तो काम धंधा लाग रहा हूँ, नुक राजा रोटी घाल दे भी दो। ठीक सै, इन्हें तो बाद में देखूंगी। चल। अरे इसे मैं तन्ने ठीक समझाण लाग रहा हूँ मेरे भाई, दगाबाज इंसान कदे फल्या फूल्या नहीं करता। अर तन्ने दगा एक बै नहीं, कई बै कर लिया, अर एक गेल्या नहीं, कईया गेल कर लिया, और क्यूकर मानेगा तू, हैं? एक बात सै भाई संजय। हाँ। थारा भी जमा नाश जा लिया। के नाश जा लिया रे? अरे 20 दिन थारे टूक तो के तोड़ लिए भाई, सारा कुणबा जात का गाहक हो गया मेरे। अरे भले मान। तू भाई सै के दुश्मन सै? सुणे, मैं तेरी मौसी का छोरा हूँ, अर तेरा भाई सूं, तेरा दुश्मन क्या ना होंदा? अर रोला टूक का। मौसी का छोरा, तू तो दुर्योधन की ढाल स्यामी खड़ा है धनुष ले, तू तो मारेगा मन्ने। भाई, अपना आदमी का सहारा होया करे, बातां न दाब्या करे, तो उखाड़े से मेरे यार। अरे, मन्ने न्यू बेरा है, तू गलत कर रहा है, फिर भी करण की ढाला मैं तेरी गेल्या खड़ा हूँ, और इस तै फालतू अपनी अरे। के सबूत दूं तन्ने वफाई का? करण का पैर की जूती भी कोनी, कड़े बड़ी बड़ी बात मारे, करण की ढाल खड़ा हूँ। जैसा गेल खड़ा हुंदा ना, ये बातें कोनी कहे। और तले भाभी भी ना उसके गले लड़े, दादी ने भी तो सामने, जरूरत ना पड़े ना मन्ने ताने सुनने की, इतने बेरा है। मेरी बात सुन, 13,500 रुपया में गुड़गांव में नौकरी देखी है मन्नै। के कमा लूंगा, के खा लूंगा, के इन्हें खुआऊंगा? सारा है अगर आठ भीड़ में रिश्तेदारी का, फिर थारा कोई मतलब कोनी भाई। जब तू अपने गाम में तै उस छोरी ने भजा के ल्याया अर 6 महीने आड़े डट्या, पंचायत में मन्नै हाथ जोड़े, पां पकड़े, उस केस में का तू सुलझवाया, बरी करवा दिया था, तद गूगा तन्ने ईब के जरूरत लागी थी छोरी ने भगा के ल्याण की? यो ही फर्क सै। इसे बात खातर कहूंदा तन्ने मैं, तू करण का पैर की जूती भी कोन्या। ये जो तू ताने दे ना लुगाई के, उलाहने दे पसला टाइम के। अरे भले माणस दुर्योधन तक किम्मे कोन उलाहने दिए। जब उसने दुर्योधन ने ना, दुर्योधन ने अपने गाम में तै छोरी कोन भजाई, हैं? अरे बेईमान भले माणस, तू न्यू देख ना, तन्ने गाम की गाम में छोरी भजा कर फेर न्यू कहे तू साथ दे। अरे डूब के मर जाणा चाहिए। मैं न्यू कहूँ, तू मेरा भाई ना होंदा, तन्ने छाती पे तै गेरूं। अर तू तो खामखा उल्टा बोलण लाग रहा है। जे ये करण आले गुण मेरे में नहीं हो ना, तो मैं इब तई सारी बताऊं उसतै। के नाम है उसका? मंजू। अगर तू पहले अपने गाम में तै ब्याह करके ल्याया, हैं, वा तन्ने आड़े राखी, फिर उस गेला तन्ने तलाक लिया, फिर दूसरी छोरी तन्ने छेड़ी। अरे मैं तो तेरी सारी ढकण लाग रहा हूँ भूंड ने, हैं? अर फिर तू मेरे पै आंगली ठाण लाग रहा है, बेशरम, बेईमान, बेलिहाज। सारे कारनामे में बराबर का स्वाद ले रहा है, स्वादू तू, ठीक है? एक बात तेरा बता। बंदो तेरा ठीक ठाक टाइम पे ब्याह हैगा, तेरी बात ढकगी। ना तो जाणू सूं तू कड़े कड़े धक्के खाता, बटोड़िया में भी तू लुगाइयां पासे पासे जाया करता तू। इज्जत पर खेल के तेरा साथ दे रखा है, ठीक सै? रहण दे ने। मैंने कहूँ स्कूल टाइम पर तू रहण दे, तू बस स्टैंड पे इन्हू देखा था, किसकी छोरी गई है, फलाणा की। मेरा भाई, इन बातां में कोई आणी जाणी कोनी, टाइम रहते सुधर जा, ना तो समय हाथ तै लिकड़ जाएगा और फिर है ना, कुछ नहीं बचेगा। तेरे बरगे माणस तो कड़वा आया करे भाई। मंजू। करवा दी इसी तिसी है घटिया आदमी। मंजू। तेरे काले कारनामे तो मेरा पटने थे है। भाई ढील ना करे, मौका की जगह सै, आगी समझ? करणा है करणा। मंजू। क्या है? मंजू। क्या हो गया? छोड़ दे मन्ने। अरे मजाक, मजाक करा थे आप श्रीमान। मजाक ना था यो, मन्ने अपने काना सुना सब कुछ। संजय, संजय बता मजाक करा थे। ओए, बता सारे दे, बता मजाक के बात होगी? बता। इसने तो बेरा लागणा है था एक ना एक दिन सच्चाई का भाई। धोखेबाज है तू, तूने एक बार भी कोनी बताई मेरे ते। इतना गिरया होया के तू गाम की गाम में तै छोरी लेके भाज गया। केस करूंगी मैं तेरे ऊपर, मेरी जिंदगी खराब कर दी तूने। मंजू, मंजू, मेरा अतीत था वो। इब सुन। तेरे तो ब्याह होया पाछे थोड़ी ना इसने कि मैं हिसाब गलत मंजू, क्यों छपाई दे बात की, जो बात है वो बता दे ना। मंजू देख, तेरी कसम, वो मेरा पहला प्यार था, लेकिन आखिरी तू है, समझ। मेरी कसम खाण की जरूरत नहीं है, मन्ने नहीं बेरा था, सारे की मिलीभगत है इसमें। असली बिघन की जड़ तो या सै, साँपां की माँ। मैं तो देख एक बात कहूँ, मेरा बढ़िया रिश्ता चल रहा है और बेटी न्यू छोड़ के नहीं जा सकते। न्यू रिश्ता ना चाल्या करे, एक धोखे की नींव धरी गई है इस पे। म्हारा मुंह का तन्ने चप्पी लगा दी, इसका मुंह का भी चप्पी लगाओगी ये। डट जा मौसा। हाँ, ठीक कहूँ सूं भाई। मौसा। काम तो साबत उम्र बढ़न की कोना बेबे तू। बाबे, समझ, समझ। तू तो न्यू कहा करदा कि मेरी माँ को ना बड़न दे घर ने, सब ठीक हो जाएगा। हाँ, मौसी ने तो आड़े भेज रखा है और तू। मौसी। इसकी माँ ने घाल रखा सर, ये, या माँ का क्यों करवा पड़े था उस दिन की थारी जुबान कोन पाटी एक बार भी। या कोन माने थी, फांसी घाल के मरे थी, के देख रहा हूँ। सुबह न्यू कानून नहीं छोड़ूंगी तन्ने। मंजू, सुन। ए, ए, मंजू, ए, बेटी। किसने के कही है इसते? इसका क्यों करे, मारे सै? समझा इसने। ए, क्यों डाकण थी, तने घर में ओड़ पुआड़ा रच दिया, हैं? सारे का बोल बंद करके ना, और तू दादी बन गई, ये रिश्ते चाल्या करे के, हैं? मारी छोरा कहीं पे हाथ लगा, ले मैं तो नाड़ी भी पे थपड़ाऊंगा। शर्म पड़ना हो। मेरे तो मार ले। मार इसका। घर में रखण का ना था, जार आदमी हो। पंगे चाहिए इसने। इसा भला होंदा ना, तो आपका घर में रहंदा इज्जत है।